जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हों आप मन स्वस्थ मस्त हो और महूँ स्वस्थ मस्त हों संगवारी हो। तो ना आज मैं हर आप मन के लिए मतलब कि ईशु हमर यहाँ के जो ड्राइंग बनाथे ना, तेन ला दिखात हों आप मन ला, है ना। तो मैं सोचेंव चलो अच्छा, अतना अच्छा बनाथे ओहर, त दिखा देथों, आप मन से शेयर कर देथों ऐसे करके। तो चलो आज ना वही देखथन कि वो कौन सा वाला ड्राइंग बनाथे तेन ला। और ना संगवारी हो, अच्छा अच्छा से बढ़िया बढ़िया से कमेंट कर देना आप मन हा, मतलब कि ईशु के लिए वो ड्राइंग बनाथे तेखर लिए, है ना। तो मैं सोचेंव चलो आप मन ला बहुत दिखा देथों ऐसे करके। तो चलो वीडियो ना संगवारी हो लास्ट तक देखना आप मन हा। ज़्यादा लंबा तो अभी वीडियो ला मैं नहीं ले जात हूँ, आप मन के लिए छोटे छोटे, 5 मिनट 7 मिनट ऐसे तक के वाला ही बनात हों, अभी ज़्यादा लंबा वाला नहीं बनाओं मैं हर, काबर कि डेली घर के लिए करत हों और ना व्यूज भी ज़्यादा जात नहीं, एकर कारण ना संगवारी हो मैं हर कमती मतलब कि टाइम वाला बनात हों। तो चलो वीडियो में देरी ना करते हुए आप मन ला ले जात हों कि वो ड्राइंग बनाथे ते पास, और ना लास्ट तक देखहू और स्किप भी मत करहू और वीडियो ला लाइक करो, शेयर, सब्सक्राइब घलक कर दू संगवारी हो। आप मन ला मैं बार बार बोलत हूँ, मतलब कि हर वीडियो में भी छोटे वाला जो भी बनात हूँ, तेन में बोलते ही हवों कि ना वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा आप मन के संगी संगवारी मन कना शेयर करो ऐसे करके। तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो, जेकर से मोर वॉच टाइम जल्दी से कंप्लीट हो जाही, है ना। और तो चलो ज़्यादा बात नहीं करते हुए दिखात हूँ मैं आप मन ला ओकर ड्राइंग करत हे तेन ला। तो यहाँ पे देखव आप मन, बनात हे ईशु हर ड्राइंग ला, है ना। और ना मैं हर काम करत रहेंव, फिर अचानक आके देखेंव तो बनात रहिस हे ड्राइंग। तो फिर मैं सोचेंव चलो वीडियो बनाथन रे ऐसे करके, तो नहीं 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 बोलत रहिस हे। फिर भी ना मैं बोलेंव नहीं चल बना लेथन, थोड़ा से दिखाएंगे, इतना बढ़िया मस्त ड्राइंग बनात हस तेन ला। तो पूरा आधा स्टार्ट कर चुके रहिस हे, मतलब कि आँख वाँख भी बनाना, मुँह फेस पास बनात रहिस हे और कान पास बनात रहिस हे। तो मैं बोलेंव चलो आप मन ला दिखा के थोड़ा शेयर कर देथंव कि इतना अच्छा टैलेंट हे, तो टैलेंट ला तो दिखाना जरूरी हे, है ना। तो फिर मैं बोलेंव चल दिखात हूँ ऐसे करके, और वो नहीं दिखाओ नहीं दिखाओ करके बोलत रहय, और ना फिर मैं दिखा देंव आप मन ला। और वो ना बहुत अच्छा अच्छा से ड्राइंग बनाथे ओहर, लेकिन दिखाए बर नहीं दे। और देखो फिर ना ओकर बाद यहाँ पे कान के शेप करत रहिस हे, है ना। फिर मैं फिर अपन काम में लग गेंव संगवारी हो, तो आप मन ला ज़्यादा ज़्यादा नहीं दिखा पाएंव एकदम शुरू से स्टार्टिंग तक। और वो पूरा भी दिखातेंव ना तो का मतलब पड़तिस, बहुत ज़्यादा लंबा हो जातिस वीडियो ह। तो देखो यहाँ पे ओहर पूरा कंप्लीट बना लिस हावे और पूरा डॉग ह बन के होगे रेडी। तो मैं बोलेंव फिर लास्ट में फिर आप मन ला दिखाए बर आए हावों कि देखव ऐसे करके। तो देखव यहाँ पे एकदम प्यारा से मस्त डॉग बन के होगे हे रेडी। तो चलो फिर ये वीडियो ला ना संगवारी हो, आप मन ह ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना, है ना, ईशु के ड्राइंग वाला ला, और लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब भी ज़्यादा से ज़्यादा कर देहो। तो फिर चलो वीडियो के लास्ट के आप मन ला मतलब कि ड्राइंग ला दिखाओं कैसे दिखिस। तो संगवारी हो, देखेव ना ईशु जो ड्राइंग बनात रहिस हे तेन ला, तो ओहर ना मतलब कि डॉग हरे, है ना। और मोर दोस्त घर ऐसे ही डॉग हे बोलथे संगवारी हो, लेब्राडॉग है ना, तो ओकरे हरे ऐसे करके बोलत रहय, तो देख देख के बनाइस हे ओहर। और देखेव ना आप मन ला, और वीडियो तो ज़्यादा मतलब कि बनाते हुए वाला नहीं दिखाए हों, है ना, मैं भी काबर कि कुछ कुछ कार्य करत रहे हूँ, जानथो ना आप मन ह, घर में रहिबे त कुछ कुछ काम तो करते रहिबे, है ना, खाली थोड़ी ना रहिबे। तो मैं हर काम करत रहूँ तो ज़्यादा मैं नहीं दिखा पाएंव, लेकिन वो बनात रहिस हे तेन मन ला, मतलब कि आधा स्टार्ट कर चुके रहिस हे, तब फिर वो आँख वाँख पास पहुँचे रहिस ना, तब दिखाए हों आप मन ला, और फिर कंप्लीट होए के बाद दिखाए हों। त देखेव ना संगवारी हो, ईशु ह कैसे मस्त डॉग के पोस्टर बनाए हेबे, और इतना प्यारा से हे, देखव आप मन। और ना एला ना हमन ह मतलब कि पैक कराबो, अभी ईशु बनाए हे, इसे करके पैक करेंगे, इसे करके ना एला बोले हवन। तो ओहर ऐसे टाइम पास करत हों, इसे करके बोलत रहय मतलब कि, लेकिन मैं बोलेंव इतना बढ़िया बने हे। और देखो संगवारी हो, आप मन भी देख के बताना कि कैसे बने हावे तेन ला, और ईशु के लिए अच्छा अच्छा से कमेंट कर देना, है ना, ताकि ओला दिखाओं मैं हर देख, का बोलथे तोर लिए ते नहीं, मत दिखाबे, मत दिखाबे बोलत रहिस, और मैं हर दिखा देंव इसे करके। तो खाली अच्छा अच्छा से कमेंट कर देना संगवारी हो। और ना का बोलत रहूँ, मतलब कि वो बोले रहय कि मतलब कि आप मत दिखाना मम्मी, कि ना मोर फ्रेंड मन देखथे इसे करके, फिर भी मैं हर सोचेंव नहीं दिखात हूँ। और ईशु तो अभी स्कूल गए हे, तो एकर कारण वैसे चलो यही वाला वीडियो आप मन ला दिखा देत हूँ। काबर कि ना संगवारी हो, ओहर ना कल बनाइस हे ये वाला ला ड्राइंग ला, और मैं हर ना जानबूझ के आप मन ला आज दिखात हूँ, जब वो नहीं है, नहीं तो मत दिखाओ मत दिखाओ ही बोलतिस ओहर ऐसे करके। तो मैं सोचेंव चलो आज आप मन ला दिखा देत हूँ मैं हर, है ना। नहीं तो जानथो ना लइका मन हर नहीं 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 ऐसे करत रहिथे। और देखो संगवारी हो कितना अच्छा बने हे, तेन ला बताना। और वो ना बहुत सारा ड्राइंग भी बनाए हे, मतलब कि एक ठो और बनाए हे वहाँ पे, दिखात हूँ मैं आप मन ला। चलो बैक कैमरा से दिखात हूँ कि जोन ला और बनाए हे ना, वो अच्छा बनाए हे। तो फर्स्ट आए रहिसे संगवारी हो, देखो, एला भी ईशु अच्छा बनाए हेवे, हर्ष और पराग लिखाए हे। तो यहू ला ना हमर यहाँ ईशु ही बनाए रहिसे और अपन स्कूल के लिए बनाए रहिसे, तो इतना प्यारा लगिस। तो मैं बोले, वो पहला आए रहिसे, मैं बोले चलो घर के लिए भी एक ठो बनाओ, ताकि ना एला पैक करा के रखबोन ऐसे करके। तो देखो संगवारी हो, कितना बढ़िया बनाए हे ओहर। और बनाए हे डोरेमोन हे और सिंचैन बनाए हे। तो ना, मतलब कि हमर यहाँ जगह जानथो ना, बहुत कंजेस्टेड हो जाथे, छोटे हो जाथे संगवारी हो, त ओमन ला पैक करा के अभी नहीं रखे हैं, लेकिन रखाए हे ओहर सुरक्षित, मतलब कि जब भी जहाँ हमर मन के घर कभी भी भविष्य में ठीक ठाक हो जाही ना संगवारी हो, तब फिर ना ओला फ्रेम करा के टांगेंगे। और अभी कोई भी जगह खाली नहीं है, है ना, छोटे से तो घर ही हमर मन के, तो जगह खाली नहीं है, एकर कारण बड़े वाले बनाए हे संगवारी हो, तो बाद में पैक कराबो। और बढ़िया से ड्राइंग करथे ओहर, है ना। ये देखिए ना आप मन, इतना प्यारा दिखत हे डॉग हा, तै भी रख दे हूँ, है ना। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो ला यहीं पे एंड कर देथन। अभी वो इसमें नया वाला वीडियो के साथ में, वीडियो में अतेक दूर तक आथो ना संगवारी हो, तो लाइक कर देना, कमेंट कर देना बढ़िया बढ़िया वाला से, और ज़्यादा से ज़्यादा संगी संगवारी कना आप मन मोर संगवारी मन हा शेयर करव, जेकर से मोर वीडियो हा सब्सक्राइबर भी बढ़ही और वॉच टाइम भी बढ़ही संगवारी हो, है ना। तो चलो फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग में इसमें आप मन के साथ में, और।